कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या कोंकणी भाषा अभिमानी संघाची आमसभा यशस्वी. कारवारच्या कोकणी भाषा अभिमानी संघ या नोंदणीकृत संस्थेची आमसभा सदाशिवगडच्या कोकण मराठा सभागृहात आयतवार 13 एप्रिलला यशस्वी पार पाडली. सुरुवातेक संघाचे अध्यक्षा उषा राणे हेमी प्रास्ताविक आणि स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराजाल्या प्रतिमेक आणि स्वर्गीय माधव मंजुनाथ शानबाग हेमगेल्या प्रतिमेक पुष्पांजली अर्पण केले. फाटल्या सभेचो अहवाल विष्णू कोळगेकर हेमी वाचलो. माचेवेल्या मानेस्थान आपापले उलोवप केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान राजेंद्र याच राणे हेमी भूषयले. कार्याध्यक्ष दत्तात्रय नायक, उपाध्यक्ष मनोज भट, सचिव प्रीतम मासुरकर, सहसचिव राहुल नायक, खजिनदार विनोद पवार, उषा राणे आणि इतर मानेस्त माचेर हजर आशिल्ले. कोकणी अभिमानी संघाचे सदस्य आवर्जून हजर राहून आपापला विचार मांडले. कोकणी भाषेच्या संविधानिक हक्कासाठी आणि अभिवृद्धीकडसाठी संघ बळकट करच्या विचाराचेर चर्चा केली. अखेर प्रीतम मासुरकर हेमी आभार मानून राष्ट्रगीतान सभेची सांगता जाली. कारवार कोडीबागच्या साई कट्टा श्री साई मंदिरात चोरी. कारवार शहराच्या कोडीबाग साई कट्टा श्री साईबाबा मंदिरात मंगळवार सकाळपराक चोरान देवस्थानचे कुलूप मोडून मंदिरातले सुमार 15 किलोपेक्षा जास्त चांदीची वस्तू चोरी करून फरार झाली घटना घडली. घटनास्थळावर कारवार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी भेट देऊन परीक्षण केले. श्री साईबाबाली पादुका, किरीट, छत्री आणि इतर चांदीचे वस्तू मिळून 15 किलोपेक्षा जास्त वजनाचे वस्तू असून त्याची किंमत अंदाज 5 लाखापेक्षा जास्त किमतीची असा असे प्राथमिक तपासात माहिती मिळाला. ही सगळी चोरीची घटना देवळात असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. त्या आधाराचेर पोलीस तपास सुरू असा. कारवारात बरेच लोक परराज्यातल्या भाड्याक खोली दितात, पण तेमी आणि कोणाका हाड खोलेत थोडे दिवस दवरून घेतात. तेमी सर्वे करून संधी साधून असली कृत्य करतात आणि फरार जातात. म्हण बिनवळखीच्या भाड्यान खोली दितना विचार करून तेमगे सगळी कागदपत्रां घेऊन स्थानिक पोलीस स्टेशनार माहिती देऊनच भाड्याक खोली देऊ जाय. असे करण्यापेक्षा भाड्या दवरल्या मालकाचेर कारवाई करू जाय असे कारवारचे स्थानिक समाजसेवक अध्यक्ष छत्रपती शिवाजी समिती कारवार जनार्दन गावकार हेमी सांगतात. या विषयाचेर पोलिसांन गंभीरपणान लक्ष घालचे असे सार्वजनिकाले म्हणणे आसा. अमृता क्रिकेट अकादमी सादर करता क्रिकेट समर कॅम्प 2025. 6 वर्सां सकयल्या सगळ्या चल्या आणि चलीसाठी. हिंगा तुमका नेट प्रॅक्टिस, बॉलिंग, बॅटिंग, फील्डिंग, इंडिव्हिज्युअल व्हिडिओ एनालिसिस, मेंटल टफनेस कोचिंग, मॅच प्रॅक्टिस आणि टुर्नामेंट प्रॅक्टिस मेळटले. वेळ सकाळी 8 ते 9:30 आणि सांजेर 4 ते 5:30 पर्यंत. पैसेला नेवच्या भुरग्याक चार्जेबल वाहतूक सुविधा असतली. बरे खेळच्या भुरग्याक हुबळी, मंगळूर, बेंगळूर या जाग्यार लीग मॅच खेळच्याक अवकाश मेळटलो. आवड आशिल्ल्या भुरग्यांनो 9535144838 किंवा 8792018272 ह्या नंबराचेर संपर्क करचे. नातर अमृता विद्यालयम सदाशिवगडच्या ऑफिसात येऊन रजिस्टर करचे. कर्नाटक राज्य लॉरी मालकाल्या बेमुदत हडताळाक जिल्हा संघाचो तेको. वाढच्या इंधन दरवाढी विरुद्ध कर्नाटक राज्य लॉरी मालकाल्या आणि एजंटाल्या संघातर्फेन बेमुदत हडताळाक कारवार जिल्हा लॉरी मालक संघान तेको सुचयला. लॉरी मालक संघाच्या म्हणण्याप्रमाणे दिसाक वाढच्या डिझेल दराची किंमत वाढिल्ल्यान आयात निर्यातीचो खर्च सार्वजनिकांक हेजो फटको बसता. हेजेर सविस्तर विचार करून सरकारान इंधन दराची किंमत कमी करू जाय. राज्यात 18 हायवे टोल बूथ आसात. तेमी अनधिकृत टोल संग्रह करतात. हो टोल फ्री करू जाय. RTO खात्याचे सीमा तपासणा नाके रद्द आणि FC फी रद्द करू जाय. बेंगलोर धन राज्याच्या
काही शहरात काही काळा भितर मालगाडी वाहन निषेध करून फक्त 5 तासाक मात्र परवानगी दिला. तेजेन लॉरी व्यवसायाचेर परिणाम जाता. तेजेन नो एंट्री नावार पोलीस वाहन चालकाक त्रास दितात. हे थांबवू जाय असे निवेदन दिला. हे मागणे मान्य करतपर्यंत लॉरी थांबवून चालक आणि मालक मेळून हरताळ करचे असून हेजेन व्यवहाराक काही सार्वजनिक सेवेत अडथळो येणार तेका सरकारच जबाबदार उरतलो असे कारवार जिल्हा लॉरी मालक असोसिएशन संघाचे अध्यक्ष माधव नाईक हेमी माध्यमामार्फत कळयला. या हरताळाक कारवार टॅक्सी युनियन अध्यक्ष संतोष नाईक, अंकोला टेम्पो युनियन अध्यक्ष किशोर नाईक हेमी तेको दिला असे तेमी कळयला. ಯಾದವಾಡ ಓಕೆ. ಇದು ನಾವೇನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಇವತ್ತು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಡೀಸೆಲ್ ರೇಟು, ಪೆಟ್ರೋಲ್ ರೇಟು ಹೆಚ್ಚಾಗಿದೆ. ಮತ್ತು ಈ ನಿಮ್ಮದು ರಿನ್ಯೂವಲ್ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಗಾಡಿದು ಟ್ಯಾಕ್ಸಿ ಎಲ್ಲ ಹೆಚ್ಚಾಗಿದೆ. ಟೋಲಿಂದು ಅವೈಜ್ಞಾನಿಕವಾಗಿ ಟೋಲಿಂದ ಇದೆಲ್ಲ ಇದ್ದಾವಲ್ಲ, ಹಾಗಾಗಿ ನಾವು ಅವ್ರು ಕರೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ ನಾವು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಾವು ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲಾ ಲಾರಿ ಮಾಲೀಕರ ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಮಾಧವ ನಾಯ್ಕ ಅಂತೇಳಿ ನನ್ನ ಹೆಸರು. ಇದೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಲಾರಿಯವ್ರ ಪರವಾಗಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಿದ್ದು. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, 4 ಗಂಟೆಗೆ ಸರ್ಕಾರ ಅವರಿಗೆ ಮಾತಾಡಲಿಕ್ಕೆ ಮಾತುಕತೆಗೆ ಕರೆದಿದ್ದಾರೆ. ಒಂದು ವೇಳೆ ಮಾತುಕತೆ ಸಕ್ಸಸ್ ಆಗದೆ ಹೋದರೆ ಮತ್ತೆ ಜಾರಿ ಇರ್ತದೆ. ಇವತ್ತು ನಾವು ನಿಮ್ಗೆ ಹೇಳಿ ಇವತ್ತು ನಾವು ಬಿಡುಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. 4 ಗಂಟೆಗೆ ಮೀಟಿಂಗ್ ಇದೆ. ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅವರು ಕರೆ ಕೊಟ್ಟಾಗ ನೀವು ಗಾಡಿ ಎಲ್ಲಿದೆ ಅಲ್ಲ ಅಲ್ಲೇ ಗಾಡಿ ಬಿಟ್ಟು ನಮ್ಮ ಸ್ಟ್ರೈಕಿಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕು. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ರಾಮದುರ್ಗ. ಓಕೆ. ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ನಾವು ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲಾ ಲಾರಿ ಮಾಲೀಕರ ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಬಾಳೆಗುಳಿಯಲ್ಲಿ ರ್ಯಾಲಿಯನ್ನೆಲ್ಲ ನಿಲ್ಲಿಸಿ ಸಾಂಕೇತಿಕವಾಗಿ ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರಾದಂತಹ ಶ್ರೀ ಡಾಕ್ಟರ್ GR ಷಣ್ಮುಗಪ್ಪನವರು ಈ ಒಂದು ಕರೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಮಗೆ ಕರ್ನಾಟಕದಾದ್ಯಂತ ಇವತ್ತು ಲಾರಿಗಳು ಬಂದ್ ಮಾಡಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಕೆಲವು ಬೇಡಿಕೆಗಳನ್ನಿಟ್ಟು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಏನಾಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ, ಇವತ್ತು 4 ಗಂಟೆಗೆ ಸರ್ಕಾರ ಮಾತುಕತೆಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಕರೆದಿದ್ದಾರೆ. ಆ ಮಾತುಕತೆ ಸಫಲ ಆದರೆ ನಮ್ಮ ಏನು ಸ್ಟ್ರೈಕು ಹಿಂತೆಗೆದುಕೊಳ್ಳುವಂಥ ಸಾಧ್ಯತೆಗಳಿದ್ದಾವೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಸಾಂಕೇತಿಕವಾಗಿ ನಾವು ಎಲ್ಲರಿಗೂ ಎಚ್ಚರಿಕೆ ಕೊಟ್ಟು ಇವತ್ತು ನಾವು ಬಿಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ನಾಳೆ ಇವತ್ತು ಸಫಲ ಆಗದೆ ಹೋದರೆ ನಾಳೆ ನಾವು ಎಲ್ಲಿ ಲಾರಿ ಇರ್ತಾವೋ ಅಲ್ಲೇ ಲಾರಿ ನಿಂತು ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಮ್ಮ ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಯಾದ್ಯಂತ ನಾವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ನಮಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಆಗಿ ಈ ಟೆಂಪೋ ಮಾಲೀಕರ ಸಂಘದವರು, ಟ್ಯಾಕ್ಸಿ ಯೂನಿಯನ್ ಸಂಘದವರು ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಗೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಹೇಳ್ತೇನೆ. ಮತ್ತು ಈ ಒಂದು ಲಾರಿ ಮಾಲೀಕರಿಗೆ ಮತ್ತು ಚಾಲಕರಿಗೆ ಬಹಳಷ್ಟು ತೊಂದರೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಅವೈಜ್ಞಾನಿಕವಾಗಿದ್ದಂಥ ಟೋಲ್ಗಳು ಮತ್ತು ಅವೈಜ್ಞಾನಿಕವಾಗಿದ್ದಂಥ ಟ್ಯಾಕ್ಸ್ಗಳು ಇವೆಲ್ಲದರಿಂದನೂ ತೊಂದರೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಮತ್ತು ಈ ಡೀಸೆಲ್ ರೇಟ್ ಹೈಕ್ ಆಗಿದೆ. ಅದು ಇವತ್ತು ಬೇಡಿಕೆಗಳನ್ನು 5 ಬೇಡಿಕೆ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. 5 ಬೇಡಿಕೆ ಇವತ್ತು ಈಡೇರದೆ ಹೋದರೆ ನಮ್ಮ ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನು ಮುಂದುವರಿತೀವಿ. मैं सर उत्तर प्रदेश गोरखपुर का रहने वाला हूँ। नाम है राम नायक यादव। सर मैं पेशे से ड्राइवर हूँ। मैं कर्नाटका में गाड़ी चलाता हूँ। इधर मैं मैंगलोर से भर के आता हूँ, गोवा खाली करता हूँ। इधर रास्ते में पुलिस वाले बहुत मिलते हैं, कोई 100 कोई 200 नहीं देते हैं तो डंडा मारते हैं, गाली देते हैं। वीडियो बनाओ तो मोबाइल फेंक देते हैं, मारते हैं, गाली देते हैं। ಮನೆ ಮಠ ಎಲ್ಲ ಬಿಟ್ಬಿಟ್ಟು ಗಾಡಿಗೆ ಜೀವನ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಬಂದಿರ್ತೀವಿ. ಹೆಸರೇನು? ಕರುಣಾಕರ ಬಿ ಅಂತ, ಅರಸೀಕೆರೆ ನಮ್ಮದು. ಮನೆ ಮಠ ಎಲ್ಲ ಬಿಟ್ಬಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಜೀವನ ಮಾಡೋಕ್ಕೆ ದುಡಿಯೋಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಈ ಇದರಿಂದ ನಮ್ಮ ಪೊಲೀಸ್ನವ್ರುಗಳು ಅಲ್ಲಲ್ಲೇ ಕೈ ಹಾಕಿ ನಮ್ಮ ಹತ್ರ ದುಡ್ಡು ಅದು ಇದು ಕೊಡಿ ಅಂತೇಳಿ ಅಲ್ಲಲ್ಲೇ ಎಲ್ಲೋ ಒಂದೊಂದು ಕಡೆ ಇಸ್ಕೊತವ್ರೆ. ಅದನ್ನೆಲ್ಲ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಕಡಿಮೆ ಮಾಡಬೇಕು.
ಟೋಲ್ಗಳಲ್ಲೆಲ್ಲ ಜಾಸ್ತಿ ಮಾಡ್ಯಾರೆ. ಟೋಲ್ ಕಟ್ಟಿ ಗಾಡಿ ಮಾಡೋಕೆ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ, ತುಂಬ ಕಷ್ಟ ಆಗ್ತೈತಿ. ಡೀಸೆಲ್ ರೇಟು ಪೆಟ್ರೋಲ್ ರೇಟ್ ಎಲ್ಲ ಜಾಸ್ತಿ ಮಾಡಿ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಮಾಡೋಕೆ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ, ನಮಗೆ ಲಾಸ್ ಬರ್ತೈತೆ ಎಲ್ಲ ಮಾಡೋಕ್ಕೆ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. 2 वाहनाची समोरासमोर धडक, 3 जण जखमी. कारवार जिल्ह्याच्या अंकोलाकडेच्यान येल्लापूरकडच्यान येवची KA47A1281 या नंबरची लॉरी आणि येल्लापूरच्यान अंकोलाकडे वयचे टँकर OD 14 AE 6440 या वाहनाक सुंगसाळ कोटेपाळ लागीं समोरासमोर धडक बसून अपघात जावन दोन्ही वाहनांतल्या 3 जणांक जखम जावन जखमीक एम्ब्युलन्सांतल्यान अंकोला सरकारी आस्पत्रेत उपचाराक धाडले. या अपघातान रस्तो ब्लॉक जावन सार्वजनिकांक येरादारीचो त्रास जालो. अंकोला पोलिसांन प्रवाशाक रस्ता संचार मुक्त करून दिलो. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना, त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.